अठे कियां? विधायक जी को घर है नी, तेल आली पर्ची मने अठूं लेणी है। अरे बात तो तने लेणी है, पण मने तो तू छांटो पाणी को के के ले आयो। अठे के ठेको खुल रह्यो है? अरे ठेको कोनी खुल रह्यो, अबार फोकटिया का बाग खुल रह्या है, चुनाव चाले है नी। फोकटियो किने बोलियो रे तू? फोकट वाली तो दारू मेरे चढ़े ही कोनी। पाई एक जगह बोतल पीणी पड़े, तू पावे तो बात कर। अच्छा, मैं पायां तो सीधा कट सी तो तेरे अकाउंट के मांऊं। पड़नी तो बा भी तेरे फोकट की है। मने ठा हो, फोकट को नाम लेते तू लालच तो करसी, पण चाल मेरे के बाप की लागे। अरे एकर आचार संहिता लागेड़ी है, कीं कोनी वे। एकर थे वोटां कानी ध्यान राखो। एक बार चुनाव हो जाण दो, मैं जाणूं मेरो काम है। हाँ राम बाबू, आज किन्ने दौरो करणो है? एमएलए साहब, कठे ही उठ जाओ भलाई, दौरो तो कोई न कोई होणो ही है। ई तहसील में आपणो सोरो कुण है? अरे बात तो ठीक है, पण काल आळा जियां तिस्सा ना मार दिया, बां गांवड़ा में गया, बां कने पाण ने पाणी कोनी नी। गयोड़ा ने के, बां कने तो खुद ने ही पीण ने पाणी कोनी। थारे बिना त्यां ही आज गाड़ी में बिसलेरी री कैन रखवा दी। पण आज री पंचायत में सड़क कोनी, गाड़ी पूगसी कियां? मैं तो आ सोचूं। ल्यो, अब सड़क ही नी, बां गांव में तो पूगे कियां? बस फिर तो ओळबो देंता फिरे के विधायक जी म्हारी सुणवाई को करे, कठे ही पाणी कोनी, कठे ही सड़क कोनी। अरे कई कई गांव तो बिना लाइट बैठे। ए तो चुनाव आवे तो धक्का खाणा पड़े, नहीं तो जाईजे करे किसा गांव में। तो बिजली और पाणी ल्याणिया तो थे ही हो विधायक जी। अरे तू कुण है? ओ ही तो है वो आकाश कुमार, जिके निर्दलीय पर्चो भर्यो है, थारे सामी खड़ो होयो। अच्छा? हाँ। आपणे क्षेत्र में कुपोषण इत्तो बध गयो, घरे बैठा जचे जियां मतो कर ले। क्यों रे, कर तो घी मांगे है तेरी, हैं? मेरे सामी सीधा खड़ा होण की तेरी औकात कां नी? अर तू मेरे सामी चुनाव में खड़ो हो गयो। एमएलए साहब, भूलो मत, ओ लोकतंत्र है, अठे चुनाव में खड़े होण को हक सै ने है। थाने कोई एकला ने चुनाव लड़णो डॉक्टर को तो बतायोड़ो कोनी। आखिर मैं भी तो ई तहसील को नागरिक हूँ। अरे ओ नागरिक का छोलेड़ा, तहसील कोनी, आ एक झील ही मान ले, जठे का मगरमच्छ म्हे हां। तेरे बरगी छोटी मछलियां म्हारे चूंटियां बोड़ी, तो म्हारो कांई बटा है रे? तने ध्यान है के दो बार एमएलए रेड़ो हूँ, बाबूजी कैबिनेट मंत्री हा, अर दादोजी अंग्रेजां हूँ लड़ाई लड़ी, बट्टे के है थारो? हाँ तो मेरा ही दादोजी अंग्रेजां हूँ लड़ाई लड़ी, जे थाने ध्यान नी है तो। अरे तो के आजादी की लड़ाई लड़ी ही तो, लड़े तो दारू पी रियो, अर भाई अंग्रेजां की पी। ध्यान सो है मने, तेरी सा हिस्ट्री है मेरे कने। पर्चो उठा ले, सोरो रही। घणो युवा नेता ने पाके, काचा ने तोड़र सेकांला बेरी ने, ताकि तू म्हाने न सेके। रुको, रुको विधायक जी, मैं समझाऊं। अरे बावळा, तू बिना फेरां क्यों कसम हो रियो है? देवता ने पुजारा ही पूज सके, क्यों बिना हूतो बैर बांधे? तो पर्चो तो भरा दियो, अब के करूं? अब वो मुक्का मारे तो खाणा ही पड़सी। अरे घणो वजन तो मने ठा है, तू कोनी उठा सके, पण पर्चो तो पाछो उठा ही सके है। अरे खाली पर्चो कोनी वे नी, खर्चो भी तो भरणो पड़ियो है नी। थे तो नेता के नीचे रेड़ा हो, थाने के ठा जनप्रतिनिधियां का रूल के वे? थाने ठा है के चुनाव मांयने लोग दारू भूख मांड मांड पिए, 50,000 की तो दारू पी गया मेरे। अरे डीजल लाग्यो जको नाके, थे तो भराओ गाड्यां मांयने, मेरे अठे सिर के लगाण वालो और मीठे तेल तका तक लाग्यो है। अरे 50,000 का 2 लाख मिल्या। 2 लाख मिल्या तो मैं दौड़ की मेल दूं तेरे विधायक की राफां पर। राफां पर कोनी देणी रे, खींचा में देणी है। तू तो देगो 2 लाख रुपया। मान गयो विधायक जी छोरो। कितना मान्यो? पांच पेटी में। इतो तो फेर 3 दिन में लोग वो बेसन घोळ के खा गया। अरे वो के मीठे में घोळ के थोड़ी खायो है, चरकोड़े में घोळ्यो है, जिके मांयने सागे दारू और लागे। ओजूं टीको काढ्यो ही है, सो क्यां तेरे आछी तरह समझ में आ जा। मेरे तो पांच पेटी को नाम सुणता ही समझ में आगी। के समझ में आई? समझ में मेरे आ आगी के मेरे पीएस साहब जिस्यां की तो 100 ऊंदरां की खाल हूं नगाड़ा मंडीजे कोनी। बां खातर तो थारे जिस्या पाडां की चाम चाहिए ही चाहिए। ल्यो बे, गिण द्यो नी, मेरे तो पांच पेटी भेळा देखेड़ा और कोनी। ओ, कोई जिक्र करो थारा आगे। वो टेम्पो लगा राखी ने प्रचार में थारा जको बिंगो बे तेला पर्ची खातर आया। तो अठे के ल्यो, खा रे ले जो, आधे दिन जने काम खातर। अरे की वोट जोड़ो गई तेल बाळो रे। ठीक है, ठीक है। ले ले मैं। ठीक। हाँ मैडम। सुन, अबार मां के रामलीला हुई, तेरे समझ में आयगी? समझ में मेरे कोनी, तेरे भी विधायक ही आगी। तेल वाली पर्ची को नाम लेते ही धोळो हो गयो बेटो। समझ में आगी कि धन धणियां को है, चुनाव में लगाई तो है, दिहाड़ी भी देणी पड़सी और तेल भी घलाणो पड़सी। अच्छा, तेरे खाली आ ई समझ में आई? मैं तन्ने एक कसरत है, बा बताऊंगा। बियूं? बियूं बुद्धि जिकी टंटा में है नी, बा सागी चांका आ जाए। पण छोड़, तेरे तो बा कसरत भी काम की कोनी, क्योंकि टंटा में कोनी, तेरे तो बुद्धि मन्ने लागे कि एड्या में कद की चिंथीज गई। अरे बठे 5-5 लाख रुपया का मोली बांधण लाग रहा, और तेरे पड़ी है पर्ची की। मैं पर्ची कोनी, बात करूं पर्चे की। मोली तो अगलो मांगतो होलो जणा बांधे, नी मन्ने तो टेम्पो की कोनी बांधण दी फाइनेंस वाला, के पहला इनकी किस्तां चुका। पण तू किसे पर्चे की बात करे है? मैं करूं निर्दलीय पर्चे की, जको भरा गया विधायक नूं 5 लाख रुपया ले लिया, मैं तो कहूं आपां ने भी भर ही देणो चाहिए। के जांगी हो गए, 5 लाख लिए तो कीं खर्चो भी तो लाग गयो होलो अगले के। ये जाबे की थोक में बड़ा कोई कोनी टळण दे नी आ। कीं वोट भी तो लाग अगले ने बता, जदी तो नेताजी की बकरी फाटक में आ री। अरे तो खर्चो लगा के अणके सियाळे के मां वोटरां ने सिंगोड़ा जमा दिया, आपका आंतड़ा तो पळका मारे। रही बात बकरी फाटक में आणे की, तो चुनाव में नेता की बकरी फाटक में इयां ही आयेड़ी रेवे, हर कोई दूह ले जे, आपणे सामने अणदूही है। हाँ, तो चुनाव में जका नेता ने दूहे है नी, चुनाव सलटता ही सैं पहले धीणो बे टळे आ। अरे हिस्सा निरवाळा हुवे, 5 साल ताईं डोली लिए ही फिरबो करो, छां की छां ही कोनी पड़नी नी। बात ने अठे ही बंद कर दे तू, कोई सार कोनी। काल एक पंडित ने 5 रुपया देर हाथ दिखाड़्यो, आगले धो पूंछ के साफ शब्दां में कह्यो कि हाथ तू मन्ने भलां ही दिखाड़ दे, पण दो एक दिनां में कोई आपकी औकात अर जात तन्ने इसी दिखा के जागो कि तेरे ही तेल हूं तेरी भिंडी चोपड़ी जागी। अर बा होली मन्ने अब साफ साफ तेरे में आण लाग री है। अरे तो बात तो सुण यार, पहले बहुत नट के खड़े हो जाए। मन्ने कोई बात कोनी सुणनी। ओ भाई जी, ये टेम्पू थारो है के? चालोगे? हाँ, किन्ने चालणो है? मन्ने तो टाटा वाले शोरूम छोड़ दिया, फॉर्च्यूनर बठी तो मिलती होगी। बोल, ई टाट ने इयां बेरो कोनी कि फॉर्च्यूनर टाटा की है, टोयोटा की है। बा तो कह नी, बगत की बाण आरले गांव परणायेड़ी है, बो निर्दलीय पर्चो जोर मारे, पण तू इन लियां फिरबो करसी, खुद की फॉर्च्यूनर के बारे में, मेरो मतलब फ्यूचर के बारे में कोनी सोचे। टाट किन के रे? पीस है मेरे कने, ठा है के तने? अरे तेरड़े पीसां को तो जोड़ चालण लाग रह्यो इतनी देर है। अब बता, तेरे बरगा कने इतना पीस आ जाए ना तो मोदी जी ने घड़ी घड़ी करेंसी बैन करनी पड़ रही है। तेरे तो कोनी खटाई नी भागवानी इतनी देर ही। फाट्यो है बेटो। अरे खटाणी के ही? मेरे तो प्लानिंग या ही के निर्दलीय पर्चो भरास्यां अर विधायक साहब कनूं पीसा लेके अर बां ई पीसां ही फॉर्च्यूनर कढा के बांगे चुनाव में लगा देस्यां। वाह यार, तकड़ो खेल गयो नी। वर्ल्ड कप में कठे हो रे तू? अरे बिना वर्ल्ड कप ही हो तो 5 लाख रुपया जीम गयो। अरे 5 लाख क्यांगा? मेरे तो 2 ही लाख पांती आए, 3 लाख तो वो विधायक जी वालो पीओ पी गयो। बोल, अठे तो स्कैम के मां स्कैम है, फेर भी पतो नी तेरे के वहम है। अरे थे बताओ नी यार, चालो बठे टाटा वाले शोरूम में। अरे तेरे के बाकी रह गयो? चल रू। चल तो रे। तू तो। बता के सोचां? देख, मेरे दिमाग में एक प्लान है। देख बिन तो तू कठी गडोल है, कोई ढंग की बात है तो बता। आपां भरावां निर्दलीय पर्चो। ठीक है। अरे आपां नी, मैं तो कहूं तेरे नाम भरावां। और 2-3 दिन खर्चो करनो है, लोगां ने दारू पाणी है, कोई आटो खुआणो है, इतने तो नेतो बुला ही लेसी। फेर भाई 5 लाख रुपया आपां मांगस्यां और आपां पीए ने और कोनी खाण द्यां, क्योंकि आपां पहले स्यूं खुद दो जणा और बात तो तने ठा ई है। तू जाट मैं खाती है, आपणे जिस्यो कोई साथी। अरे जो भी करां, जिस्यो भी करां, बराबर होसी पांती। बात तो सब ठीक है, पण वो 2-3 दिन में जो खर्चो लागसी 50-60 हजार रुपया वो। देख, पर्चो मैं भी तो भर सकूं, मैं तेरो क्यों कह्यो? ताकि मैं छोटो हूँ तेरे हूँ। ओ तेरो बहम है, क्योंकि तेरे कन टेम्पू है। ना रे भिया। हाँ राजिया। ना रे भिया। जब की हाँ राजिया। ना। हाँ। अरे भिया। अरे वो तो होनो ही हो। ले चाल, पर्चो भरावां। चाल। राजू चौधरी जिंदाबाद। राजू चौधरी जिंदाबाद। जीतेगा भी जीतेगा। राजू चौधरी जीतेगा। अरे आपां अठे अठे ही यां नारा लगास्यां के गांव में भी गेड़ो काटस्यां? चलो चलो, प्रचार करो। ठप्पा मारो तान के। टैक्स के निशान पे। ठप्पा मारो तान के। टैक्स के निशान पे। जीतेगा भी जीतेगा। राजू चौधरी जीतेगा। अरे तू गुमसुम क्यों रे? टैक्सी ने भूल जा यार, आपणे तो चुनाव से नी टैक्सी आ गयो। अरे तो बा तो खड़ी, बेची बाल नहीं तो फेर। अरे तो गाड़ी खातर बेची बा तो। अरे तो ल्याया कदे? टेंशन ना ले, प्रचार करण लाग रिया, नेतो याद कर लेसी, गाड़ी ले आया। जीतेगा भाई, जीतेगा। राजू चौधरी जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। राजू चौधरी जीतेगा। लो नेताजी, माला पेरो। ओ के रे, तू जगत में बदनाम क्यों करण लाग रियो है मने? पायां पर मेरी फोटो। अरे पायां पर फोटो तो जरूरी है, वोटरां ने ठा पड़े आपां कींगी पी है, वोट किने देणो है, भूल ना जे। अरे तू इतनी लंबी सोचे ही क्यों? आपां ने चुनाव के लेणो देणो है अर के वोटरां लेणो देणो है? आपां ने 5 लाख रुपया मतलब है, ये फॉर्च्यूनर कढास्यां, बात खत्म है। अरे वो विधायक तेरो बुलाया तो कोनी रे आपां ने, कद आपां गळियां में हेलो हेल करण लाग गया। अरे बणने बुलाया तो आपणे चालो, आपां तो प्रचार ही करणो है, बींगे माखर टिपस्यां, बींगे ध्यान में आसी कोई निर्दलीय खड़्यो तो होयो है। ले चाल तो। चाल। ठीक है भाई जी, ध्यान ही राखिए शाम को। के बोले रे? मेरे कहने मतलब यही बात है यार, मतलब वोटर है नी, चालो। जीतेगो भाई, जीतेगो। राजू चौधरी जीतेगो। देख, अब एमएलए को घर आ गयो है, बींगे टप देणी समझ में आ जाए, कोई निर्दलीय खड़्यो है। टप देणी नहीं, बिना टप देणी भी समझ में आ जाणी चाहिए। सीधी सी बात है, और कोई इलाज कोनी है आपां कने। जीतेगा भाई, जीतेगा। राजू चौधरी जीतेगा। जीतेगो भाई, जीतेगो। राजू चौधरी जीतेगो। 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 जीतेगा भाई, जीतेगा। राजू चौधरी जीतेगा। कोई झांक्यो के रे? मैं झांक्यो तो, पर बिन्ने कोई दिख्यो ही कोनी। अरे बुन्नो कोई झांक्यो हो के? अब बिन्नो तो कोई कोनी झांक्यो। तो आगे कोई अडीके के आपां ने? ना तो। तो दिन पाछा चालो, झांक्या नहीं तो झांकणो पड़सी। मुड़ो रे, पाछा मुड़ो। जीतेगा भाई, जीतेगा। राजू चौधरी जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। राजू चौधरी जीतेगा। यार, जीत सी खटकी तो, अठे तो कोई दिखे ही कोनी। अब मेरी सुणेड़ी है के नेताजी मोड़े उठे, सुणेड़ी है मेरी। क्यों, मोड़ा क्यों उठे? दिन के पहले आपणे बरगां ने देखते मूड ने खराब हो जाए, ईं खातर लेट उठता बतावे। हरामखोर। अरे ठेठ के लियो रे, मैं तो म्हारी आई मरां। चलो फिर चलो। वो पाइये रे क्या बात है? वो पाया उंदे दो, पाया दे ने। ले मरे। तो विधायक जी, मंत्री रहते हुए थारा पिताजी ई क्षेत्र में शिक्षा की क्रांति लाया। थे मंत्री बण्या, थारूं जनता के उम्मीद राखे? ए अल्यो, जे पिताजी क्रांति लाया नी, आपां संक्रांति ल्या द्यां। संक्रांति? हाँ, संक्रांति। 3 तारीख ने मने जिताओ, 14 तारीख ने संक्रांति तैयार है। अच्छा। विधायक जी, थोड़ो सो मेरले योगदान और बता दो। एकर म्हारो इंटरव्यू हो जे, इने तो फेर मैं होटल जार बतास्यूं थारो योगदान। अच्छा, अंतिम सवाल, इतने लंबे समय तक थारो परिवार राजनीति में, फेर भी विरोध कोनी, इंगो कारण? कारण ओ ही है कि मैं कदी विकास के रास्ते में जाति धर्म में फर्क कोनी आण दियो, कदी कीं सागे ही भेदभाव कोनी करियो। भेदभाव और तू, मेरूं बात कर तू। खत्म होड़ा, तेरे जिसो दुभांतियो तो पूरी तहसील में कोनी। ले तो बैठो तू, इंटरव्यू देण ने और मुंह बढ़ाएंगो। हाँ, तू कह दे भाई, चाल चाल, हो गयो इंटरव्यू। स्वाद तो अभी आण लाग्यो है। अरे तो बेहतर आण लाग गया है तो हंसा लड़ूं। अरे हाँ भाई, तू कुण है? अरे इतो बड़ो आरोप क्यों लगावे है? जाणे है के हूँ कुण हूँ? कुण ने जाण दे, तू है किसो के, बात का तक जाण गयो मैं। हरामखोर है, बी रात ने तो झट देणी जेब मूं रुपया काढ गिणा दिया, ए हल्ले के। अरे माडी बगत मर गयो के रे तू, निर्दलीय पर्चो तो मैं भी भर्यो हाँ। गली के मां नारां का हेला मार मार गूंगा हो गया मैं। सुत्या ने बे ही सुणीजे। अरे तेरे कोई मामूली का नी। भाई रुपयो एक टाइम कोनी वे, कोई बात कोनी। कह दे भाई 5 दिन बाद में आसी। तेरे कुण डांग लगाओ रे? हैं? पर तेरे कोई भाव ही कोनी। अरे ओए, तने ध्यान है के? आंगणे में बजरी खिंडा अर गुड्डा चलाया करूं मैं। लोग मने आकाश कुमार ही कोनी के। अरे तू किसे निर्दलीय की बात करे रे? अरे विधायक जी, अब मेरे समझ में आ गई, ओ बी निर्दलीय की बात करे जिको थारो नाम रासी हो। बीने आपां 5 लाख रुपया देके पर्चो उठवायो। हाँ तो मालडी भगत तू गया के थे? खाली जनता को देख्यां केवे, निर्दलीय भी तो थारूं उम्मीद करता होणा। म्हारो के मुंह कोन बळे फॉर्च्यूनर खातर? अच्छा, तेरो कहणो है कोई भी धानियो भुगानियो निर्दलीय पर्चो भर दे, अर नेताजी बाने चुकांता फिरे? क्यों, चुकांता को जी दोरो होवे है के? अर जे वई है तो बीं खांप ने के नाम का दिया रे? वो बाप लागो थारे? अरे ओ चाती, अठै आ उन्ने बैठ। देख, हूँ बताऊं। वो मेरा नाम राशि, मेरो ही नाम आकाश कुमार, बिंगो ही नाम आकाश कुमार। तो लोग के करार, मालडी जिग्यां वोट देण ने जार, बी आलो बटन दाबिया। अब कीं 2-4 हजार वोटां को नुकसान हुआ री, जणा भाई लोग कंफ्यूज ना वे, ईं खातर मुंह बाळणो पड़्यो, रुपया 5 लाख देणा पड़्या बीने, समझ आई के? इंगो मतलब निर्दलीय ने थे बिना दलीय ही राखो। मैं तो देख्यो लाडू फूटे बठे, भोरां तो पांती से गई आवे है। अरे तो निर्दलीय खड़ा हुओ, तो आपके सुहान जो खड़ा हुओ, म्हारा में के दंड मांगे है के निर्दलीय? 10 खड़े है, 10 और हुजो, के बठे? बड़ो गंदो काम है रे भाई। रबिया, मरियो कोनी तू। लोग तो हाथ धोवे शैम्पू, तेरे चक्करां में टेम्पू हाथ धोणो पड़्यो। कीड़ा पड़े तेरे, बे भी एल्यूमिनियम का, ताकि काट भी बांगे लागे नहीं। और रोणो धोणो तेरे घरे करी, ओ कोई नाथी उबाड़ो कोनी। तू तो डोटासरू बणनो रहण ही दे। मेरे बापू की एक बात केड़ी याद आवे। के? के सीरो अगर पांती नहीं आओ तो बीं कड़ाली में धूड़ रेड़ द्यो। ओ तेरो जको पीए है नी, बीं डुप्लीकेट आकाश ने 2 ही लाख रुपया दिया, 3 लाख आपकी जेब में घाल्या। ना, ना विधायक जी, वो झूठ बोले है। हाँ, पण मने खुद बताई ही आ बात। तू मने एक बात बता, जे वो रबियो तेरा हाथ आ जाए, तू बीं सा के करे? मैं बीं जट पीन दूं। तो इयां देख ले, वो रबियो ही है। जे ओ एक काम तू ढंग ऊं कर दे नी, ते टेम्पो रो जुगाड़ तो हूँ कर दूं, रुपया 1 लाख तो हूँ दे दूं तने। ओ काम क्यों कोन करन द्यां नी? इसी जोर की वीडियो की हैप्पी एंडिंग तो म्हारे कदे हुई गा नी। राम राम भाइयों, आवाम प्रणाम। वीडियो किसोक लाग्यो जको कमेंट करके थे जरूर बताओगा और आपणे वीडियो ने लाइक करोगा और शेयर भी करोगा। बींगे अलावा जियां कि थाने सबने पता है राजू भाई को नयो चैनल है राजियो 2.0, तो इने सब्सक्राइब करनो ना भूल्या। और हाँ। वीडियो के मायने बेस्ट डायलॉग या पार्ट कुण सो लाग्यो वो भी कमेंट में ज्यादा से ज्यादा लिखोगा। और 25 तारीख ने मतदान जरूर करनो है सारा भाइयां ने, मतदान अवश्य करें। राम राम।